नमस्कार प्रणाम। हम अखिलेंद्र प्रेमी सब भोजपुरी श्रोतागर के पैर छू के प्रणाम करतनी। और आज हमनी के उत्तर प्रदेश से दिल्ली शहर में आयल बनी जा काहे से कि आज भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार अंतर्राष्ट्रीय भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल भैया के कार्यक्रम बा। और एक कार्यक्रम के आयोजक बानी श्री विनोद कुमार शुक्ला जी और इनमें कलाकार बानी लोग उमा लहरी जी, श्याम जगत के सुप्रसिद्ध गायकर, फिल्म अभिनेत्री बाड़ी रक्षा गुप्ता, आई सब कार्यकर्ता बानी लो रंगीला भारती जी, सुंदर दास, गोवर्धन दास। मुख्य अतिथि बानी भोजपुरी के सुप्रसिद्ध गायक मनोज तिवारी जी, मुख्य अतिथि बानी यहाँ के। आज कार्यक्रम चालू हुई शाम के 7 बजे। आज तारीख तो मालूम है, आज 19 तारीख बा। तो एड्रेस एक बार बता दी, कोटला बिहार फेज 2 क्रिकेट एकेडमी नियर रॉयल इंटरनेशनल स्कूल, नजफगढ़ रोड, नांगलोई, नई दिल्ली। तो चली रहुआ लोग के आज बहुत धमाल होखे वाला बा। भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के आज कार्यक्रम होखे वाला बा यहाँ पे। तो चलिए हम कार्यक्रम स्थल पर लेके चलतनी, कैसे व्यवस्था का होता रहुआ लोग के दिखावतनी। मेन द्वार बा, यहाँ से एंट्री बा और सारा तैयारी चल रहा बा। सब टेंट उंट बैरिकेड वगैरह चालू बा। देखी जा काफ़ी जगह बा, बहुत मज़ा आई। देखी जा ये सब टेंट उंट चारों तरफ लागता, कालीन बिछावल गइल बा। तो रहुआ लोग के हम लेके चलतनी कार्यक्रम स्थल पर, स्टेज कैसे बनता और का व्यवस्था बा थोड़ा सा देखल जाओ। काहे से आज भोजपुरी के सुपरस्टार ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल भैया कार्यक्रम बा। और सबके पता बा कार्यक्रम में बहुत भीड़ होला और भगदड़ भी होला। तो भगवान से ये प्रार्थना रही कि कोई भगदड़ ना होके, कार्यक्रम खूब बढ़िया से होके, लोग देखे और हमनी के बढ़िया से कार्यक्रम खींच के रहुआ लोग के जे दूर दूर बानी जा मोबाइल के माध्यम से देखी नहीं जा, रहुआ लोग के दिखावे के कोशिश हमनी करे नहीं जा और रहुआ लोग देखी नहीं जा। बहुत सारा प्यार दुलार दे जा। देखी सब कैसे व्यवस्था चालू बा, सब लोग काम कर रहा। देखी चारों तरफ लाइट लग गई बा। और आज तो और ज़बरदस्त कार्यक्रम होखे वाला बा। कहाँ से मनोज तिवारी जी भी बानी। देखिए साउंड वाला भाई लोग सब साउंड सिस्टम लगावता लोग। ये देखिए जा सारा व्यवस्था बहुत है। मीडिया वाला लोग भी 2-4 लोग दिखाई देता, मीडिया बंधु लोग। अब व्यवस्था देखी जा कैसे बा। ये पहली बार देखी स्टेज शो कैसे बा, टी टाइप में बा। टी होला ना जो ABCD में टी, पूरा यहाँ से लेके यहाँ तक खेसारी भाई यहाँ यारो मनोरंजन करिहा, हेउ साइड मनोरंजन करिहा। स्टेज थोड़ा सा अलग टाइप के बा। हर प्रोग्राम के स्टेज जोन बनेला ओकरी हिसाब से ही थोड़ा अलग टाइप के बा। तो अलग टाइप के आनंद आई। देखी जाए सब कूलर उलर बहुत सारा लागल बा। भैया लो अपन लाइट वाइट लगावत लो। रात भर मेहनत कैले के बाद सबके पता बा का होला। ये देखी जा लाइट वाइट लगल बा, स्टेज बा, एक बोर्ड वहाँ लगल बा, चारों तरफ शहर बा, बीच में ही क्रिकेट एकेडमी जो लोकेशन बा। ये लोकेशन पर ये कार्यक्रम आज हुई। अब पूरा मज़ा एकदम गर्दा मच जाई। तो रहुआ लोग वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी ताकि जितना भाई दोस्त लोग बाल अपन भोजपुरी के श्रोतागण और आज दिल्ली में जितना यूपी बिहार के जे भोजपुरी सुने वाला बा, बोले वाला बा, आज सबके मज़ा आई। तो वीडियो देख के जे तनी दूर होके जरा ना मालूम होके, शाम के 7 बजे पहुँच जा भाई लोग। आज काम जल्दी छुट्टी कर आके खेसारी भैया कार्यक्रम के आनंद ला, मनोज भैया के। बाकी वीडियो शाम के खींच के दबंग म्यूजिक पर पड़ी, सारा वीडियो स्टेज से भोजपुरी चैनल पे पड़ी, येहू चैनल पर पड़ी। तो रहुआ लोग देखी और शेयर करी।
कमेंट करी कैसन लागल हमनी के। बहुत मेहनत करके वीडियो बनावे ली जा, तो वहाँ लोग सपोर्ट करी। एक बार और दिखाए तनी चारों तरफ घुमा के, ये देखी जा। अबे बना था, शाम तक बनी, हो सकी तो शाम तक एक वीडियो और हम बना के डालब वहाँ लोग को दिखावे खातिर जे दूर दूर बा। चलिए एक साथ हम विदा ले।